पगला गई बाड़े का। अरे गाली करा के देत बाड़े इंसान और जरूरत तोहार नहीं बा हैं? जरा था राजा के दिल जरा था। मरनस काम पे मगर छोटी यहाँ लगल बा। राजा के ओकरा से प्यार हो गई बा। जब से ओकरा के देखले बानी मलेरिया बीमारी है रे दिमाग में सनीमा के जैसा घुमा दिया। ना नींद आवता ना चैन। पागल हो जाएगा हम, पागल हो जाए। हे राजा भैया ढेर सनका मत, हमार बात सुनो। ना आगे सोचलो ना पीछे, तब से प्यार हो गई। उलेकी के बारे में सपना देखल छोड़ दे भैया, काहे कि उलेकी की सगाई हो चुकी। सगाई भइल बा, बियाह नइखे ना भइल। ओकर बियाह राजा से होई। वो सिर्फ और सिर्फ राजा के हिया। राजा से ओकरा क्यों छीन नहीं के सकत। तू वहां तक भी पहुंच गई ना। तोहरा के कहले रहनी ना जौन तू चाहता रहा वो नहीं गया। एगो अंगूठी पहिरा दिला से अगर तू ओकर हो जाइबो तहिला हमरा हाथ से पहिला अंगूठी तब तक तू हमार हो जाइबो ना। ये तो का करा करा तो पागल हो गई। हम पागल हो गए बानी। एक बात जानना, इस धरती पर हमरा सिवाय तू के बोल के नहीं कह सका ना होके जब हम केहू